कने खाखड़ी नाम गांव है। अरे। खाखड़ी रे मांय आज रे कोई सत्संग ही। लीनो। और दीनदास जी महाराज ने नियुक्त दियो, हे दीनदास जी महाराज वांके सत्संग और आपने पधारणो। अरे, अरे। तो दीनदास जी महाराज आंख्यां आंधा हा। हाँ। और जाति का खाती हा। अरे। तो खाखड़ी रे मांय सत्संग करवा आया है। बी गांव के मांय एक किसनू नाम कारीगर है। लीनो। और कर्मा की बात। अरे। बी के आंधी एक बच्ची जलमगी और छाती पर मोटो हाथ हो। लीनो, लीनो। क्यों आज की टेम में भोली हुवे तो भूत ने को ले जावे, आंधी ने को ले जावे। लीनो, लीनो। तो बाहर विराजमान भगत लोग हा। अरे। और मार साहब ना कोई एक चादर का आदमी हो। लीनो। हेलो मारियो, किसना। अरे। कियो हाँ। तू जाति को खाती है, दीनदास जी महाराज जाति का खाती है। थारे आंधी बच्ची है। अरे। या तो दीनदास जी महाराज की चेली बणा दे या आने परणा दे। लीनो, लीनो। किसनो जी केवे, भाई लोगां, बस्ती आळा बैठा हो, थाने समझ में आवे जी, कर सको मैं ते हूँ। अरे वाह साहब। कई मांय सजन लोग कियो, नी वे तो चेली बणा द्या। हाँ। म्हारे आ जाए वाला भगत में हामा बैठा ने मजीरा बजावे जाए, इनका कियो रे भाई चेली तो बणाओ, महाराज किसी टाइम का ही छिटका सके। लीनो, लीनो। तो अरे। भाई के अमर बट्टो कर दियो, महाराज ने परणाणी ठीक है तो महाराज लिए फिरी गए। अरे। कियो भाई, दिन बात आ हंसली है। लीनो। तो बस्ती वाला भाई लोगों का बात अच्छी है। अरे। और किसना ने कियो, किसना? कियो हाँ। मुंडा का आखा दी जावे के पलेटा करना ठीक है। लीनो, लीनो। तो दीनदास जी महाराज की 60 साल की उम्र के मायने खाखड़ी रे मांय परणाया। अरे। और भगवान की लीला हुई तो दीनदास जी महाराज के एक बच्चो हुयो। तो बच्चा रो नाम काई कढ़ायो? टीकू कढ़ायो। लीनो, लीनो। टीकू होशियार हुयो तो की जगह परणायो? एक और दिखना छेड़े खराड़ी नाम गांव है। अरे। खराड़ी के मांय परणायो। परणायो जिस समय टीकू का हारे की स्तुति मरी ही। लीनो। और बाद में केवे ने नर की पिंडी को कोई मोल नहीं, अमोल चीज व्या करे है। अरे। और टीकू का हारा करोड़पति हुगा, तो टीकू की हासू ने गांव री लुगाई मेणा चालू कर दिया। लीनो, लीनो। देख, थारे एक ही छोरी है। पूरो भजन गावे, हासू भजन गावे। एनो पावणो भजन गावे, ईरा घर में की है ही नी के तो एक बीरून के एक कलथाल है। लीनो, लीनो। टीकू री हासू के, भाई लोगां, मेणा चालू मत करो। अरे। और जुआई साहब लेवण आए तो मैं निवेड़ो कर दूं। लीनो। बा मन में विचार करियो, निवेड़ो काई करनो, पहल पोर लेवण आवे बी टेम का जेर गाल और खत्म करना है। अरे। एड़ी बात को टीकू की हासू जाची है। अने टीकू री माँ केवे, टीकू, कि हाँ, थारा पिताजी आंधा है, मैं आंधी हूँ। लीनो। हाथों टुकड़ा बणावे, हाथों पाणी लावे, बींदणी होशियार, जा लिया। टीकू नहाई धोई बठू रवाने हुया है। अरे। टीकू री माँ केवे, भाई, पहल पोत को जुआई जावे तो दिन बजे हूँ जाऊँ, क्यों? दिन थका जावे तो हासू जी मर जाए, 2.5 किलो धान खावती नी मरे है। लीनो, लीनो। संसार की एक कहावत है। अरे वाह साहब। काई टीकू बठू रवाने हो जावे, काई कोस खान को पेंडो तो काई हामा गुवाल मिल जावे, काई मोड़ा में मोड़ो हो जावे, काई बात बणे है देखा। हाँ, अरे टीकू थानो सासरे, अरे किसने की बात थी, टीकू थानो सासरे। ये किसने की बात रे, मोरो रे, मोए महाराज, मोरो रे, मोए महाराज। समय की बात रे, तेरे बुला ले जाए बाप ने, तो तेरे बुला ले जाए बाप ने। भगतां री महिमा गावां रे, अरज सुण ले शिव जी रो, हरि, अरज सुण ले शिव जी रो। थारी महिमा गावां रे, अरज सुण ले रामा पीर जी म्हारी, अरज सुण ले रामा पीर जी। बोले भगतों री भगवान की जय हो। केवे। अरे। टीकू चाल्यो सासरिये, एक समय की बात, मोड़ो वेगो है मार्ग माय। मायने। कोस खांड को पेंडो हो। दिनो। और मोड़ो ही घरूं बीर और हामा ग्वाळ मिलकर फिर मोड़ा में मोड़ो हो गयो है। अरे वाह साहब। अणु टीकू हारे पूग्यो है। अरे। हासू जी धार दुवारी करवा वास्ते घर के बाहर निकला जा, नमस्कार करियो। दिनो। हासू मन में विचार करियो, आयो तो मौका हूँ। अरे। गांव का निकोटा आपणे नहीं राते रे जुआई आयो। हाँ। धार तो नी वे तो काले काढ़ लिया। हाँ। दिनो, दिनो। पहली को इलाज करणू ठीक है। अरे वाह साहब। तो के हासू चाली बजारां, एक समय की बात, जेर बुलावे पापण जाए। जाए ने। एक सेठ ने जान होले बोली कोई एक वस्तु मिली। अरे। सेठ बेड़ो जगोरो हो। दिनो। होले आन पूछ्यो, काई चीज चीजे थने? अरे। कियो मने चीज चीजे कोई मिनख मरे जेड़ी। दिनो, दिनो। वो दुकानदार केवे, दूजा ने नी देऊं। हाँ। पण थारो घराणो हात पीढ़ी हूँ मारो गिराईक है। अरे वाह साहब। ई वास्ते तने जरूर दे। दिनो। तो बीने जेर दीनो है। अरे। काई जेर लेर बा घरे आए, लापसी चावल रो भात बणार काई जेर मिलार पावणा ने जिमाण काई बात। बणे है देखा। सासू रानी लापसी दीनो झेर मिलाय। मिलाए। सुख देवी रे सुख करूं, देसी बात बिलाय। केवे? अरे। सासू रानी लापसी दीनू जेर मिला। मिलाय। अरे सुख देवी रे सुख करूं, देसी बात मिलाय। लापसी चावला रो भात बणा जेर मिलाय। दीनो। और गांव साहब ने कह लो, आजो भोजन भाल्यो। अरे। टीकू रो हालो ऊभो हारे। दीनो, दीनो। टीकू के लो आजो। अरे। बा आंगली हलावे, नहीं, नहीं। दीनो, दीनो। क्यों? मारा गाम में आ ई रीति है, पेल पोत को जुआई आवे, एकलो ही जीम्या करे। दीनो, दीनो। टीकू काई माली नाई भोलो आदमी हो। अरे। मन में विचार करियो, गावा गावा रो कोई रीति है। हाँ, हाँ, धारो लोग है। हाँ। वाह सा। तो भोजन माथे बैठो है। दीनो। अब काई मेरी माँ जेर मिलावेड़ो हो। अरे। जीवता ही भाई राम रे काई काळजे जेर चढ़े। और नुआ लखपति हुआ काई मकान माथे मेड़ी मेड़ी में माथो ढाल देवन काई बात। हाँ। बड़े देखा। अरे जीमी लूट नी राजी होया। अरे भोजा मेरी माई रे। बोलो भगतों रे भगवान की जय हो। केवे। अरे। जीभ जूठ ने राजी होया पोजा मेड़ी माई। माई। अरे जेर चढ़ गो कोरे काळजे। काळजे। भाई रा मेड़ की मायने होता ही खत्म हुओ है। दिनो, दिनो। तो वीने परणाई जकी छोकरी रो नाम सुखदेवी हो। अरे वाह सा। सुखदेवी हाथ में रे माई गुवाड़ी में बारे निकलो ने घरे आई है। हाँ। मन में विचार करियो पति परमेश्वर पहल पोत आया है। दिनो। और तातो भोजन जीम्योड़ा है। अरे। और रात का तिस लागी तो पाणी कठा माल जे, देख जल को लोटो पकड़ा दिया। दिनो। तो कांई बात, जल को लोटो लेन मेड़ी में जावे और कांई बात मिले वीने देखो। क्या जान के देखा। सुखदेवी जाण्यो नहीं मारी माता दीनू जेर। जेर। रात का भजन गावे भाई जां से आई जेर। सुखदेवी जाण्यो नहीं मारी माता दीनू जेर। जेर। अरे रात का भजन गावे जां से आएगी आने जेर। रात का भजन गावण वालो आदमी है। दिनो, दिनो। और नींद आएगी है। अरे वाह सा। तो लोटो ये मेलोड़ो कांई कार करी। तो बीरे माथे कांई चादरो ओढ़ोड़ो हो। हाँ। कांई बात, चादरा ने उगाड़न कांई बात मिले देखो। जाग पड़े मुख मायने पति हुआ बेहोश। भगवत मारा भूंडी करी, मारो सवाग लियो तू कोस। चादर ने डोडो करियो है। अरे। जाग पड़े मुख मायने पति हुआ बेहोश। होश। भगवत मारा भूंडी करी, मारो सवाग लियो तू कोस। आगे देखे तो खत्म ही हो। तो और तो बड़े की भी जोरी चाली नहीं है। कांई आधी रात का सुखदेवी रुदन करे, कांई भाई लोग सुणे, कांई बात बणे है देखा। अरे मैं तो थारा कोड घणा अरे करती पिवजी मारा, मैं तो थारा कोड घणा। करती पिवजी मारा रे, गीत लगाती रे सायब नाम राम, मैं तो गीत लगाती रे सायब नाम राम। गाऊं, गाऊं, गाऊं रे भगतां री महिमा गाऊं जी, गाऊं, गाऊं, गाऊं रे। भगतां री महिमा गावां रे, अरज सुण ले रामापीर जी म्हारी, अरज सुण ले रामापीर जी। भगतां री महिमा गावां रे, अरज सुण ले लक्ष्मी डोकरो म्हारी, अरज सुण ले लक्ष्मी डोकरो। बोलो भगतों रे भगवान की जय हो। अबे सुखदेव जी आधी रात का रुदन करियो है। अरे। अरे मैं तो थारा कोड घणा करती पीवजी म्हारा रे, गीतड़ा गाती रे साहिब नाव रा। नाव रा। अरे सासू जी रे पगां कियां लागूं परण्या म्हारा रे, सासरियो राख्यो ने आज थे म्हारे काम। काम को। आधी रात का एड़ो रुदन करियो है। अरे वाह सा। सुखदेव री माँ मन में विचार करे, छोरी ने ठा पड़गी दीखे। दीनो, दीनो। तो कांई आधी रात का सुखदेव री माँ आवे। अरे। और कांई भी सुखदेव ने केवे, कांई भाई लोग सुणे, कांई बात बणे है देखा। अरे जाति खाती मुलक बरा, अब सुण ले बेटा म्हारी, जाति खाती मुलक बरा। अब सुण ले बेटा म्हारी, चौकोठी करूं करसा, देख ले थारो, चौकोठी करूं करसा, देख ले। सुण ले बेटा म्हारी रे, चौकोठी करूं करसा, देख ले थारो, चौकोठी करूं करसा, देख ले। राजो माता म्हारी रे, सुखदेव तो भरे के मान जी, आ तो सुखदेव तो भरे के मान जी। ओ गाऊं, गाऊं, गाऊं रे भगतां री महिमा गाऊं जी, गाऊं, गाऊं, गाऊं रे। भगतां री महिमा गावां रे, अरज सुण ले लक्ष्मी डोकरो म्हारी, अरज सुण ले लक्ष्मी डोकरो। बोलो भगतों रे भगवान की जय हो। अब सुखदेव री माँ केवे, अरे। जाति खाती मुलक बराबर, सुण ले बेटा म्हारी, चोखो ठिकाणो करांला बाई को, देख। देख ने। देख। हाँ। ईरा घर में कीं होई कोनी के तो एक बीणो ने के करताल ही। दीनो, दीनो। और अबे थारो ठिकाणो करां। अरे। कोई दो मतलब मायलालो देख। हाँ। सुखदेवी मन में विचार करियो के बेटी हूँ जुआई बत्तो हुया करे। दीनो, दीनो। आ बात माँ कियां केवे, आई तो नी पूगी। अरे वाह सा। तो सुखदेवी कांई केवे है? या जाण के देखा। मरगी माता मावड़ी, सगळो थारो काम। काम है। बिस दियो भरतार ने, थारो भलो नी करसी राम। राम। केवे? अरे। मरगी माता मावड़ी, सगळो थारो काम। काम। बिस दियो भरतार ने, थारो भलो नी करसी राम। ए माजी। अरे वाह सा। दूजी ठोड़े जाणो ने तो तू जा सके या म्हारी भोजाई नी भेज सके। दीनो, दीनो। सुखदेव तो साहिब एक ही मान जी कियो। हाँ, म्हारे तो कर्मां में ओ ही लिख्योड़ो है। दीनो, दीनो। तो कांई केवे है? अब सुखदेव जी रुदन करवा लागी, भगवान। अरे वाह सा। देखो भगत के बस में है। भगवान मन में विचार करियो, देखो बच्ची हारे गई नी। अरे। कोई पति रो सुख दुख देख्यो नी। दीनो, दीनो। और कति को अपना अलीन भी है। तो कईं भगवान बाई ने आकाशवाणी करे और, अरे, कईं भाई लोग सुणे कईं बात बणे है देखा। आकाशवाणी हो गई, सुन सुखदेवी मेरी बात। बात है। सुसरो आसी लेवण ने तने उगत रे परभात। अबे बाई ने भगवान आकाशवाणी करी है। दीनो। आकाशवाणी होगी, सुन सुखदेवी मेरी बात। बात है। ए सुसरो आसी लेवण ने उगत रे परभात। ए बेटा रात निकाल ले। ए उठजी महाराज, उगी जा, पेली पेली थारो हूरो तने लेवण आ जाए। दीनो, दीनो। सुखदेवी मन में विचार करियो, पहला मत आकाशवाणी करी कुण है? अरे। ए हूरा ने बिचारा ने कांई ठा के मारा बेटा मेरो ठाकुर हूँ है। दीनो, दीनो। हूरो तो बड़गांव नींद में सूता है। अरे वाह सा। अने भगवान मन में विचार करियो के बाई ने तो आकाशवाणी कर दी। अरे। पण देनदार जी आपको भगत है। दीनो। एर वो नींद में सूतो तो बीकी नींद जगाई कुण? अरे। तो कईं भगवान बड़गांव में आवे और देनदार जी महाराज की नींद जगावे, कईं भाई लोग सुणे, कईं बातां बणे है देखा। अरे भाई, देनदार जी कईं सुत बर सूता, उठ जा रे भाई रे। देनदास कईं सुत बर सूता, उठ जा मेरा भाई रे। सासुर घेर दियो, लाज पड़ी गई माई रे। सासुर घेर दियो, जय हो। सासुर घेर दियो, लाज पड़ी गई माई रे। जी महाराज की जय हो। केवे। अरे। ध्यानदास कही सुखवर सूतो, उठ जाग मेरा भाई। भाई। अरे सासू जेर दियो टीकू ने, जे लाश पड़ी घर my. Dyandas जी महाराज की नींद जागी नहीं है। दीनो। तो भगवान के, अरे। सहाय करण मेरो नाम कहीजे, रेऊं खराड़ी माई। माई। इण कारण मैं भाग्यो आयो, उठ जाग मेरा भाई। भाई। आ तो रात बीतेली ध्याना रे, सुबह लाश देवेला जलाई। भूरजी महाराज ऊगो तो थारा बेटा की लाश ने भाई गांव का जला देला। दीनो, दीनो। काई ध्यानदास जी महाराज के हपनो बणे वो नींद खुल जावे। अरे। और काई भाई लोग सुणे, काई बात बणे है देखा। हाँ, आलस मोड़ के उठो ध्यान जी, कुण मारी नींद जगाई रे। आलस मोड़ के उठा ध्यान जी, कुण मारी नींद उड़ाई रे। कौन रे मारे निजर नहीं आवे, सूता ने दियो जगाई रे। कौन रे मारे नजर कोनी आवे, सूता ने दियो जगाई रे। कौन रे मारे नजर नहीं आवे, सूता ने दियो जगाई रे। कौन रे मारे नजर कोनी आवे, सूता ने दियो जगाई रे। ध्यानदास कही सुखवर सूतो, उठ जाग मेरा भाई रे। ध्यानदास कही सुखवर सूतो, उठ जाग मेरा भाई रे। सासू जेर दियो टीकू ने, लाश पड़ी घर माई रे। सासू जेर दियो टीकू ने, लाश पड़ी घर माई रे। बोलो राम जी महाराज की जय हो। केवे? अरे। आलस मोड़ के उठो ध्यान जी, कुण मारी नींद जगाई। जगाई। बो नर मारे निजर नहीं आवे, मने सूता ने दियो जगाई। ए भगवान। अरे। आज मारो बेटो हार गयो, खोटो हपनो मने कियां आयो? दीनो, दीनो। तो केवे, बेटो को बेटो हो जाया करे, भाई लोगों माइत को माइत कदी नहीं हुआ करे। अरे वाह सा। और ध्यानदास जी महाराज की आंख खुली है। दीनो। देखो, बेटा के वास्ते जीव नहीं ढबे, आंख्यों आंधा। अरे वाह सा। आधी रात, काई ध्यानदास जी महाराज आधी रात का गाड़ी जोते और काई बेटा के लारे खराड़ी जावे ने काई बात। बणे है देखा। हाँ, गाड़ी जोती रे मारी। गाड़ी जोती रे मारी, पूजा खराड़ी रे माई रे। गाड़ी जोती रे मारी, पूजा खराड़ी माई रे। गाड़ी जोती रे मारी, पूजा खराड़ी रे माई रे। भगवान की जय हो। केवे, अरे। गाड़ी जोत रवाने ऊगा पूग्या खराड़ी माई। माई। अरे सुखदेवी तो उठकर बोली, म्हासूं सियो नी जाई। जाई। दीनदास कहीं सुखबर सूतो उठ जाग मेरा भाई। भाई। अरे सासू जेर दियो टीकू ने जरा लाश पड़ी घर मां। माई। जको दीनदास जी महाराज ने हपनो आयो है। अरे वाह सा। जको पूरो हुओ है। दीनदास जी महाराज मन में विचार करियो कि बेटो मरगो जिकी तो कोई गम नहीं है। दीनो, दीनो। पण ये गांव में कोई मिनख ही नहीं है। अरे वाह सा। फिर मन में विचार करियो, मिनखां ने बिचारां ने कांई ठा। हाँ। ईंका हासू हुरा करने नहीं इतने ठाको हुयो है। दीनो, दीनो। तो ई नगरी में रहणो गुनाह है। अरे। तो कांई देखो, आपका बेटा की लाश ने उतार गाड़ी में घाले और कांई भाई लोग सुणे, कांई बात बणे है देखा। लाश उठाई गाड़ी में घाली, हर की तो राम नाम की धुन लगाई, भजन गावे सब नाई। राम नाम की धुन लगाई, भजन गावे सब नाई। राम नाम की धुन लगाई, भजन गावे सब नाई। राम नाम की धुन लगाई, भजन गावे सब नाई रे। जीव बसे पिया माई रे। सुखदेवी तो जीव बसे पिया माई रे। आंधी बिचारी रोवे मावड़ी, कौन खबर मेरे भाई रे। आंधी बिचारी रोवे मावड़ी, कौन खबर मेरे भाई रे। आंधी बिचारी रोवे मावड़ी, कौन खबर मेरे भाई रे। उठ जाग मेरा भाई रे। उठाई गाड़ी में घाली, हरख शोक कछु नहीं। नहीं। राम नाम री धुन लगाई रे बड़गांव समनाई। दीनो, दीनो। आंधी बिचारी रोवे मावड़ी ने कौन खबर मेरी पाई। पाई। अरे सुखदेवी तो उठकर चाली, जीव बसे पिया के माई। सुखदेवी देखो, बी लाश के लारे रवानी वी है। अरे। तो सुखदेवी री माँ आई और सुखदेवी ने कांई केवे मुंडा के देखो। ये ध्यान से देखा। अरे भाई, ए बेटा मारी मती जा, मती जा, मावड़ली ने छोड़ी, थारी मावड़ली ने छोड़, सासरे थारो कोनी रे। बेटा मत जा, मत जा, मावड़ली ने छोड़ी, थारी माता जी ने छोड़ी, सासरे थारो कोनी रे। बोलो राम जी महाराज की जय हो। जावे जगह रामेश्वर कर जावे, ये के हो रही? बल्ले बल्ले हम बिरिया है। अब नींद तो आई। नींद आई जगह कोई धंधो करने वाला जीव जगह नहीं, ठीक है। और बीड़ जी तो पी लियो है कि? हाँ, बीड़ पी लियो।